संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। हमर भारत के संगवारी मन ला विश्वकर्मा जयंती के हार्दिक शुभकामनाएं, ढेर सारे बधाई 2021 के। संगवारी हो, आज बहुत धूमधाम से हमन विश्वकर्मा पूजा अर्चना करे हन। हमर आप मन देखत हो धूमधाम से। संगवारी हो, आप मन के मया दुलार आशीर्वाद देत रहिहो, यही कामना करबो। और संगवारी हो, हमेशा मया दुलार आप मन के बने रही। और हमेशा मैं बाबा विश्वकर्मा से प्रार्थना करथा कि जीवन म अगर हमर से, हमर भारत देशवासी से अगर गलती होए होही, हमर ड्राइवर भाई से गलती होए होही, अपन लइका समझ के, अपन बच्चा समझ के, अपन पुत्र समझ के, अपन दास समझ के क्षमा प्रार्थी, हमन क्षमा प्रदान करबे विश्वकर्मा मालिक, विश्वकर्मा बाबा जी, जो कि हमेशा इंसान एक गलती के पुतला है, जो कि हमर द्वारा गलती होत रहिथे। हम अगर हमर भारत देशवासी, हमर से जो गलती होए होही, हमर भारत देशवासी से गलती, भारत देशवासियों से अगर गलती होई, क्षमा प्रदान करबे मालिक। और हमर भारत देशवासी स्वच्छ भारत, स्वच्छ जीवन व्यतीत होए, कोविड-19 कोरोना वायरस जैसे महामारी दूर हो जाए, मैं पूरा भारत देशवासी के लिए मैं कामना करता हूँ। ओम शांति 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 ओम। संगवारी हो, देखत हो मोरे गाड़ी है और आप मन के मया दुलार आशीर्वाद बने रही और हमेशा कामना करता हूँ कि आप मन मालिक बनाओ, हमर भारत के संगवारी मन ला रोजगार दो, ताकि जीवन में कोई भी हमर भारत देश में भूखा ना मरे और सबके जीवन अच्छा चले और सुखमय जीवन व्यतीत होते रहे और हमर भारत देश ला